जय जोहार संगवारी हो, आप मन के सबके स्वागत है मोर वीडियो में। और ये हरे हमर प्रोडक्ट जो लॉन्च हो चुके हेवे, आप मन देखे हो वीडियो में, है ना। और बहुत ही अच्छा प्रोडक्ट है संगवारी हो ये हा। आप मन ला एकर में ना बहुत सारा बेनिफिट दिखाहूँ। प्रीमियम क्वालिटी के प्रोडक्ट है संगवारी हो, एकदम ज्यादा। और ये है हमारा अविश बेटू के नाम से हेल्थ एंड स्किन केयर, और ये मार्केटेड बाय सारिका सीजी व्लॉग। और ये पूरा गवर्नमेंट से सर्टिफाई है संगवारी हो, देख सकते हो हमन एफएसएसआई और आईएसओ और स्वच्छता भारत मिशन से पूरा गवर्नमेंट सर्टिफाइड है संगवारी हो, आप मन देख सकते हो ये दे। और ये हरे सी बकथॉर्न्स जूस, जो कि हिमालयन बेरी हरे, ये ना हिमालय के बर्फ में ही पाए जाथे, जो कि हमर मन के शरीर बर बहुत ज्यादा बेनिफिट देथे। तो आप मन ला बॉटल ला, ये है जादू के बॉटल। तो ऐसी कुछ एकदम प्रीमियम क्वालिटी में आही संगवारी हो, है ना, जूस हा। और एला पी के भी दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, बहुत ही जल्द वीडियो आही। हमन दोनों कोई पीथन एला, तो हमन दोनों कोई पी के जरूर दिखाएंगे एला, हमन कैसे यूज करथन। और संगवारी हो, एमे देखो, 190 बायो एक्टिव नेचुरल्स हेवे एमे, ओमेगा 3, ओमेगा 6, ओमेगा 7, ओमेगा 9 और बहुत सारा अमीनो एसिड, 18, विटामिन 17। तो ये हमर मन के शरीर बर बहुत ही ज्यादा फायदेमंद है संगवारी हो। ये जूस हमर मन के शरीर बर, जितनो भी आपके शरीर में कमी है ना, हाथ दर्द से लेके, पैर दर्द से लेके, बाल झड़ना से लेके, ब्लड के कमी और जेकर मन के पीरियड में एब्सेंस हो जाथे, पीरियड गाढ़ा आथे, पतला आथे, पीरियड बहुत दिन के बाद आथे, रुक रुक के आथे, बहुत जल्दी जल्दी आथे, सब चीज बर बेनिफिशियल है संगवारी हो। जब आपके शरीर अच्छा रही ना, तो आपके पीरियड भी अच्छा ही, आपके स्वास्थ्य भी अच्छा रही, आप मतलब कुछ प्रकार के प्रॉब्लम नहीं होए, चिड़चिड़ापन भी नहीं होए। जब हमर मन के स्वास्थ्य अच्छा नहीं रहे ना, तो हमन ला चिड़चिड़ीपना भी लगथे। तो वो सब चीज के इलाज है संगवारी हो ये हा। आप मन ला पास से और दिखा देथों कि ये का का ठीक करथे। प्रोटेक्टेड your skin संगवारी हो, हमर मन के स्किन बर बहुत ज्यादा अच्छा है, हमारी स्किन ला एकदम यंग रखही ये हा। और regularise the absence of periods, मतलब हमर मन के जो पीरियड्स में कुछ भी प्रॉब्लम रही, देरी हो जाथे, जल्दी आ जाथे, ओला सब ला ठीक करही ये हा। बूस्ट्स your immunity power, हमर मन के इम्यूनिटी पावर, हमर मन के डाइजेशन सिस्टम सब ला ठीक करही। और अगर आप मन ला ब्लड के कमी है, ओला भी दूर करही संगवारी। अगर आप मन ला ये जूस ला लेना चाहत हो संगवारी हो, तो यहाँ पास नंबर दिए हुए हो, जल्दी से जल्दी आप नंबर में व्हाट्सएप में जुड़ो आप मन हा और ऑर्डर करो ये जूस ला, जेला भी ये सब चीज के प्रॉब्लम है। तो मिलथन संगवारी एक अच्छे से वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।